अभी हम बात कर रहे भोजपुरिया दर्शक के। रो लोग देखत तनी अभी क्लिप में देख रहल बनी एक वीडियो वायरल हो रहल बा कि एक बाबा बारे जे एक सुंदर दूगो लड़की स्टेज पे डांस करत हिया। ओमे से एगो लड़की के बुलावे ले आ पहले ओकरा के देखे ले, निहारे ले, ओकरा बाद ओकरा के चुम्मा लेवे के कोशिश करे ले बाबा। और बाबा ओकरा मुँह में अपन पैसा धरा देवेले और ओकरा के देख के अच्छा से डांस करे। और फिर बाबा डांस करके जाके बैठ चल तो फिर उनका के केहू पैसा देवता। और फिर देखिए बाबा जाता रे दूसर लड़की के पास, पहले वाले के तो हो गई, अब दूसर के पास जाता रे बाबा। और फिर उहे कारनामा बैठ के उनकरा मुँह में पैसा धरा के और डांस करे लगता रहे। का कहल जाओ भोजपुरिया दर्शक के तो भाई अरे बाबा के देखी और बाबा देखी उनकरा कैसे पैसा कहाँ घुसावत अरे तो देखते बनी। वीडियो काफ़ी वायरल हो रहा बा भोजपुरिया दर्शक के तो भाई दिलो दिमाग मिजाज ही चहकल रहेला। देखी वो वीडियो में देख सकत नहीं कैसे बाबा कैसन कारनामा कर रहल बनी। लगभग एज 80 साल हुई, पैसा कहाँ रखत नहीं वो लोग देख रहल बनी बाबा के ही कारनामा। और भोजपुरिया दर्शक के मज़ा लेता नहीं, भोजपुरिया दर्शक लोग काफ़ी मज़ा लेता उनके के भेजता लोग। आखिर भोजपुरी के भैया मज़ा ही कुछ और बा, बस इंजॉय खातिर लोग कुछ गलत नज़र से ना, बस इंजॉय